अमे ज खाली वेणो तो। चलो और जुगाड़ करते हैं। तुम न जाने किस जहां में खो गए, तुम न जाने। चलो, भाणू ने जुगाड़ करां, देखो ने फोन लगाओ। भाणू, आज काम परो काढे न तू। हेलो। हाँ, हेलो। भाणो। बोलो मामा। भाणो, आज एक काम परो काढे तू। हाँ, केड़ो काम है? अरे, आ थोड़ो काम है रे। तो यार, हूँ तो हमें तो काम माथे आयोड़ो हूँ। किधर गयो? हूँ तो कलर रे काम माथे गियोड़ो हूँ। कलर करे? हाँ। अरे, थोड़ा थारे गोंठे में मारे 20 रुपया कम पड़ता है। अरे, तो हूँ तो काम माथे गियोड़ो बीजो मामा, मूं परा दे तने। अरे, 20 रुपया रो काम काढणो है, कहूँ हल्लो काढणो है रे। बीजो हूँ तो हमें तो काम माथे गियोड़ो नी रे। नी आई जे तू? हाँ, हाँ, मैं तो नी आई जे हमें। अरे, काम काढी हुई तो आवड़े तो भाई, पण खैर कोई कोनी तो। ठीक है। हाँ, जरा आओ जरा मळ जे मने। हाँ, जरा आओ जरा मळूं मूं तने। पक्को? ओ, पक्को। हाँ, अठीने जवो नी, जेब में पया नी। भाणो ने फोन कियो, भाणो 20 रुपया रो काम नी काढियो। हालो देखो घरे रोटी वोटी वे तो खाओ। ओहो। अरे, कौन है? ओहो, कांबळ। अपर कांबणियो। अब चलाते हैं दिमाग। आज रो अपरो हिसाब क्लियर। कांबळ लो, कांबळ लो, कांबळ लो। आज अपरो कांबळो रो जुगाड़ पक्को वे जाई। कांबळ लो। कोई जुगाड़ करो, कांबळ लो। काम निकालो, 20 रुपया कम पड़े, काम निकालो। कांबळ लो। कांबळो लो, 20 रुपया कम पड़े, कांबळो लो। कांबळ लो। कौन है ओ? कांबळ लो। कांबळ वाळो है। ओ कांबळ वाळा भैया। अरे हाँ, कांबळ लो। अठे आईजो, मारे कांबळ लेणी है। अरे आओ, अरे मैं तो दौड़िया, मैं तो देवा नी जाऊँ, हाँ, मोर तो दे। ओ। वे सॉरी, काम है। राम राम, राम राम, राम राम, राम राम। ओ, कोई है? ए तो तिल पापड़ी हो। ओ, तिल पापड़ी। हाँ, ए तो तिल पापड़ी हो। ये है कोई? हाँ। ओ, आवा तो गर्मी नी रेणु थारे। अरे, हियाळो है नी हमें तो। या? हाँ। थारे घरे कठे? घरा देसावर गियोड़ा काम माथे। ओ, काम माथे गया घर लारे थे तिल पापड़ी को। क्यों? गर्मी पे वही हो। जणो तो खावे री हूँ, सर्दी घणी पड़े नी हो। अरे सर्दी पड़े तो कोई एक कोमड़ो पड़ी लो कि नी? कई भाव दी कोमड़ो है? कोमड़ो देखो साहब, अन्ने तो 250। क्या है 500 रुपये री। 250 500 मती करो, थोड़ा हावळ करो योरा। अरे हावळ को करो, येड़ा मार तो घणी लाई थी, मैं तो लोट बंद पूरी पूरी, पण महंग वकी लारे एक ही पूरी है, दो री। जणे तू को दो री है, सही रेट में दे दो थे मने। सही रेट में। हाँ। कम 20 रुपया पड़े, 250 रुपया कियो, 500 रुपया कम कर। अब लेना जो भी लो, अब ना तो 250 ना है, इसलिए 500। हुणो नी हो, मां कने अतरा पइया नी है। मां कने अतरा पइया लेकिन मेलो लागे। थारे कने पइया कोनी है। थारे सकलूं तो नी लागे थारे कने पइया कोनी, पइया फुल है भाई। इयो को घणे ही राम जी घणे ही दे। इयो को झूठ राम जी घणो ही देवे, पर ए मने अतरा देन कोनी जावे हाथ में। हाथ में नी दे? हाँ। तो कदे गया बारे? कतरा 6-7 महीना हो गया यूं तो, पहल के हियाळे गयो तो। पहल के हियाळे गयो तो पाछो हियाळो आयो। पाछो हियाळो आयो। हैं? लो, हम तो उनी बातों मती करो। चादर री बात करो। अरे, पर पहल के हियाळो गयो ने, हमके हियाळो आयो, मैं तो कहूँ नी, चादर लो री के। उन्ना रो, गरम रो, 250 रुपया इना, इना 500, चलो, इना 400 दे दो, 200 इना दे दो। कोई घणा। थे नी चाहो कि मैं ठंडी में ठाड लागे मने, मैं थोड़ी गरम गरम महसूस करूं, बढ़िया फीलिंग आवे मने गर्मी वाली। मैं तो आप घणी चाहूं कि थे गरम गरम महसूस करो, और थे ऊनी वो, गरम वो, पण थे लो कोमड़ो तो पया दो जणे। हावल करो थोड़ा, यूं करो। हावल देखी जो थे। यूं करो, इना 300 और इना दो रा 200। घणा है वो। तो इना दो रा मने 200 ने इना 100। हमें तो वाह। अरे, कम से कम एक पावा वाला तो दो। पावा वाला? ये राम, आ तो कोई दारूड़ियो है, जको पइयो रे जुगाड़ में चादर बेचवा आयो है। ठीक है, तो माया, मैं इनती हिसाब करूं। हमें चादर लूला मैं। हुणो नी हो। हाँ। तो मैं यूं करो ते, चादर तो थोड़ा वेचनी से। वेचनी कोई पक्की वेचनी, मारी तो नाड़ो टूटे, वेसा हारू करे जाऊं ने करे। अरे नाड़ो वेसा हारू टूटे, मारी ओढ़वा हारू टूटे। अरे नाड़ो तो ओढ़वा हारू टूटे। हाँ। ने मारी वेसवा हारू टूटे। अगर दो री काम वे जाए, थे लो री कोमड़ा ने मने दो रा पया, जको मारी नाड़ो टूट जाए ने बंद वे जाए, थारी गर्मी ओढ़ी माथे ने हुई जाए जो। एक काम करो। हाँ। इना मैं दूला 100 रुपया, इना दूला 50 रुपया। हम बस, हमें एक वर्ड मत बोलना। 100 रुपया ने 50 रुपया? हाँ। है तो कम। कोई कम नी है, घणा ही है, थोड़ो जुगाड़ परो वेला। आज को तो जुगाड़ भाई। हमारे भेर देखो कोई ताड़ी बीजी। हाँ भाई, दे दो, दे दो। दे दूं? हाँ। मैं मेली ने आऊं है? पया लेने आओ। मेलूं जे पिया लेने आऊं माई थी। वाह, लेने आओ। अपर जुगाड़ वे गयो, बीजो कोई करनो, अपर कम पड़े 20 रुपया। सोने ओढ़ता ने अपर कम पड़े। अरे लाओ कोनी, मारे तो नाड़ो टूटे, जब देखो दुकान में जाणो। लाऊं, लाऊं। हाँ। कतरा लिया था? कतरा कोई थारे मुंडो नी आयो, कीधो थे, પછી 100 रुपया ने 50 रुपया, 150 हाँ। रुपया भी। 150 रुपया हुआ है। मैं थाने कोई कहूँ। हाँ। थोड़ा 50 रुपया ले लो थे, 100 रुपया बाकी रख दो, उधार है मारा में। हैं? हाँ। या तो 50 है। 50 है, मैं थाने कोई कहूँ, 50 ही है, पर माखन बात रही है, देन कोनी गया हो। हमके हियाळे थाने देऊला मैं पूरा भैया। हमें देखो, थारे कहणो पे भाव उतारे ने अण में उधार राखो, देखो, हाथ जोड़ी तो तक उधार क्यों राखो? ए तो मने पूरा दो। मामा, दया नी आवे, मैं तो रुपयो कटाऊं लाऊं, देखो, लुगाई जात री। अरे दया तो मारे शरीर माथी नी आवे, मैं तो आप में जब देखो जाओ करे ने करे जाए ने मोटोड़ी। वाह भाई, इतना घणा, जाओ। अरे दो कोनी, उधार क्यों राखो? इतना घणा, मां कने नी है पिया में। वाह, तो थोड़ी तल पापड़ी तो खड़ाओ। कोनी है, जाओ हटाओ मैं, मारे खुद रे वास्ते। तो भाई उधार राखे, तल पापड़ी नी खड़ाओ, आ थोड़ी वे जाओ। तल पापड़ी खाणी है? और बस उधार राखे कम कम। लो थोड़ी एनी थे टेस्ट करो भी केड़ी बणी है। लो, बाळा पर तल पापड़ी दीदी। आई उधार दीदी हो भाई। अतरी से, चाखनी तो चाखो तो पाछी दे दो मने तो। अरे वाह, हम कोई कोनी है जितरी है ने, पर मु पाछो दे उधार याद राख, मारे पया मु लेवा दगले हियाळे लेन जाइजो, बोलो मती ऊंचो तो, ठीक है? दगले हियाळे पर अमोड़े उधार राख, मैं धूड़ी खादी ने थारी तो बस। अरे, याद राख, मु आऊं जरा ओळख दो। ओळख्यो, ओळख्यो, घणा ही ओळख्यो सब। वो तो गयो। चादर हती 500, 500, 1000, 1000 रुपया री। मैं तो सिर्फ एनी 50 रुपया लीधी, 150 रुपया कहता ले, 100 रुपया देखो एरिया मारे कने। वे केवे कि मने ओळख जो, हम आपको नहीं ओळखता, आप कौन हो? हमें आवेला पाछो, मैं तो कूला मैं ओळखती नी हूँ। ए पइया ही मारे कने रिया, 50 रुपया में दो चादर लीधी है मैं। अरे राम राम सुमन जी। हाँ। अरे रामू भाई सा, राम राम। राम राम, राम राम। काई करो, काई बणायो है? काई नी, तिल पापड़ी हुकावती थी। या। हाँ, आ। ओ। बैठो, कीकर हो? बस दया है भगवान री। यूं? हाँ। अच्छा, बढ़िया, बढ़िया। मैं तो कूं भगवान बढ़िया इस करे। आज मने यूं थारे मूंडे हूं लाग रियो है कि आज थे अतरा यूं खुश कीकर हो? अरे, थने कोई बात करूं मैं? हाँ। एक आदमी आयो तो जको चादरों कीधा पहले तो 1000 ने 500 रुपया। हाँ। मने 150 रुपया में नी, 50 रुपया में दो चादरों देन गयो। एड़ो कुण मळ्यो थाने 50 रुपया में दो देन गयो? इतना बढ़िया हुगन हुआ मारा, थे पूछो मती। या। हाँ, इतनी मस्त चादरों है। बताऊं थने? रुपयों में। रुको, मैं चादरों बताऊं। हाँ, थे पहले मने बताओ कुण है? देखो, ये चादर देखो, कितनी बढ़िया चादर है, नी हो? आ वाली देखो, आ वाली। एड़ो कुण मळ्यो था? कितनी मोटी चादर है। 50 रुपया, मने कीधा 150 था। हाँ। तो 50 रुपया दीधा। 100 रुपया मैं नी दूँ, उधार है। या? हाँ। देखो, कितनी बढ़िया चादर देन गयो नी। तो पछे मारो तो मन खुश हुई गयो। काई बात करो? सही में। चादर थाने घणी बढ़िया दीदी है सुमन जी। तो पछे मारो तो मन खुश हुई गयो। काई बात करो? हाँ। ये हो। देखो। ओ। कलर ही कितो बढ़िया है। कलर, कलर ही भाळूं हूँ। तो पछे कितो बढ़िया कलर है वो। ठीक है, ठा पड़े नो। तो पछे। ओहो। मारो तो फायदो हो गयो, इतनी राजी हूँ मैं। हाँ। अरे, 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 बढ़िया आदमी तो। वो देख जो। हाँ, कोई है। मैं सोच्यो मैं वीने ठग्यो, पर वो तो मने ठगीन गयो। अब मैं कोई करूँ? मने ठगी। आपने ठगी तो एड़ो कुण हतो? एड़ो तो कोई लागतो तो सीधो तो, पर हतो बेवड़ो। कोरी फाटोड़ी चादर देन गयो मने। कोई करूँ है, मने तो ठगीन गयो। फाटोड़ी चादर दीदी। कतरी राजी वी मैं। एक बात है। हाँ। कोई बात है ओ? अरे चादर रो पतो हूँ, 1 मिनट ठहरो, हूँ मार लगूं। घणे भलो आदमी देखिस तो, पर हतो बेवड़ो। 20 रुपया वीने कम पड़ता था, घणा नी पड़ता था। 20 रुपया? हाँ। 20 रुपया कम पड़ता करने। मने ठगी। सुबह मारो फोन आयो तो गोटिया मामा रो। कयो मामो? मारे गोटियो मामो है, वण मने फोन कीधो तो भणू कटे है, के मारे 20 रुपया कम पड़े। थे हमें हुणो, अरे चादर थे पक्की थी, मने देन गयो तो ने? अरे मैं तो नी कूं नी, लंबो डिगो आदमी हो, एक धोती, एक टांगड़ो ऊंचो करोड़ो ने एक नीचो पेरोड़ी धोती थी विने। हाँ। हाँ, तो दारूड़ियो। दारूड़ियो? हाँ। तो 1 मिनट थे ठहरो, मूं थारा हमार पतो लगाऊं। कीकर लगावियो? अरे थे ठहरो, 2 मिनट में पतो लगाऊं मूं। मने ठगीन गयो। मैं सोच्यो मैं वीने ठगियो। फाटोड़ी चादर दीदी। हेलो। हाँ भाई भाणो। अरे मामा, कटे हो? कटे कोई, थाने तो काम बढ़ाया जण थे तो कीधो कोनी, मारे 20 रुपया कम पड़ता जको आपे तो एक ठोट बंडल बीड़े ने आया रा। या। आओ। अरे एड़ो कटे जुगाड़ कीधो रे? अरे घणा ही है भाई, 20 रुपया थे तो दीधा कोनी मने। यो। हाँ। तो जणे हमें की जागे आप? अठी जाओ, कोई काम है? मारे काम है। कोई काम है तो भाणो? अरे मारे कोई है कि तू काले कहतो नी कि मारे कोमड़ो पड़ी है रे। कोमड़ो तो मैं वकी परी ने गोदड़ा रिया है एक दो, तू कह तो गोदड़ा वेसू रजायो। यो। हाँ, रजाई पड़ी है एक फाटोड़ी ने गोदड़ो है। तो जरे मु आऊं लेवा ने? अरे तू क्या हो रे, थने कोई नहीं, मु के, तू कटे बैठो है? हमें यूं कर। हाँ। के मु नी सुमन जी रे घरे बैठो हूँ। ओहो, सुमन जी रे घरे? हाँ। अरे तो जने बात कोई ले, हमें तो गोदड़ो रियो लेने आऊं थारे। हाँ, तू लेने आव रो। बात 100 रुपया मांगू मु, जको वणा ने कह दे, जको वे मने दे जियो, लेन राखे। वाह, ठीक है, तो तू आव रो, मु अठे बैठो है। हाँ, ठीक है। गोदड़ो तू पक्को लीजे। गोदड़ो मु पक्को लऊं। पछे देख, यूं नी वे, नी वे तो मने ना दे 20 रुपया, मु मारे कटू भेर हटू कटी जुगाड़ करूं। अरे, को बातों करे रे। थारे 20 रुपया कम पड़ा, 20 रुपया मु परा दूं थने। वाह, वाह, ठीक है, तो बस रख फोन रख, मु आऊ रियो हूँ। वाह, ठीक जणे। हमें आवा दे नी, ठा पड़े नी, बताऊं मैं इने। हाँ। 20 रुपया कम पड़े, मैं इने 40 रुपया दूंला। पहला मने यूं को थे पइया कतरा दीधा है? 50 रुपया दिया है, 100 रुपया बाकी है। 100 रुपया फिर बाकी हो, हाँ। 100 रुपया तो मने कियो है के बाकी है मारे। तो मैं नी दूंला। हाँ, ठीक है, हमें आवा दो गोटिया मोमा ने। आवण दो ठा पड़े। मने तो मांय थी इतनी री आवे री है, थे पूछो मती, माखी मसले ज्यूं मसल दूं इने मैं। लो, लो, लो। वो जे तो। ओ, और सा सुमन जी, कीकर है? राम राम, राम राम, बस बढ़िया, बढ़िया, बढ़िया। कीकर है? मामा, कीकर है? आवड़ी जे, ले, कने लेणो तो तू कहतो को, मारे 20 रुपया कम पड़े, दाणो टूटे, फुर्ती कर। गोदड़ो तो मारे सहीजतो तो रे। गोदड़ो ले वाले थारे वीर माते सही ले वाले। 20 रुपया दे। हम बाल जो थे। कौन है? कौन है? आ केड़ी चादर दीदी मने? चादर केड़ी दे, चादर जेड़ी चादर दीदी है। चादर में इतो मोटो होल वे। ना, वो तो हमें कोई वियो हुई, मारे पग ऊं वियो हुई। थोरे पग री होल वाली चादर मारे कने कीकर आयो? थे घरे ओढ़ता जको चादर मने वेसी है। अरे कने मैं नवी लाइन वेसी, मार्केट नवा लाइन वेसू, मूं कने घरू लाइन लाइन वेसू, तो एक गोदड़ी नवो लाइन दीदो, हाथों हाथ बनाई मैं तुम्हारे। बीजो कोई ठा मामा, वही फाटोड़ो वही तो। बाजार में मळे घणी। तो हमें तो अन्ने कतरा पे आयो क्या बने? 20 रुपया कम पड़े थे यार, हमने थे ही मारे 100 रुपया बाकी है, दो। हमें कोई 100 है, कोई 50 है, नी चादर में 50 रुपया पाछा दो मने। हैं? पाछा दो, पिया पाछा दो मारे। वे तो तुम गया। हमें अच्छा। को भाण तू तो देख नी, 20 रुपया। तने 20 रुपया? हाँ। हाँ, तो तने 20 रुपया अंगले येला मुंह पर दूं तने। तो ये तो दो। मैं तो ये तो चादर भोंगो, चादर भोंगो, चादर भोंगो। अरे मारे। तो पछे देखियो याने, ऊपर ते 100 रुपया पाछा चीजे। हाँ। अने चादर ही पाछी एड़ी दिन गयो। हमके आवण तो पाछो ध्यान पड़े, पूरा एरिया में कटी देख लियो नी, कटी नी छोड़ूला। चादरो भावे, खुद रे पगों चादरो तोड़े, मन देवे। हमें मारी बात हुणो। हाँ। चादर लीधी थे कनो, पे पाछा नी दीधा थाने? नी दीधा पाछा पिया। वो पर पे तो अपन नी सही जे, बीजो हमें हुणो। अगर गोदड़ो आयो रो। हाँ, फरी। ठीक है, गोदड़ो आयो ने मैं हमें हुई डरो कारी करूँ ने माई जाई। हाँ। आया तो आया हम। आया तो ही नी आया तो यार मैं कई करूँ। ठीक है, जने भाभी सा, जने मूं तो हमें जाऊँ। हमें थे जाओ, थोड़ो मारो मूड खराब है, थे बेटा थोड़ो लड़ाई पर भी थे जाओ। वाह। थे जाओ घरे जाओ। मन तो आपन डर आवे। हमें जाओ परा। डर आवे। मारो भाणेज मुड़ो। डर आवे। कार्य बोला, की करो?